हाय गाइस देखो तो जी तो ही बोरा हम खाइबो तासी तो हमरे आज चिकन हबो आइते तो सेक बेटा देखन तो टिके खाइ के सेक चिकन आ एकी हमरो यार टेस्ट खाइबो टेस्ट ओ माय गॉड नाइस जो भाई तो ये पुरान तो सीखे ला यार खाइबो टेस्ट हम आगो खाइते ना इनकी मुझे देखिए अभी हम रख देबे हम मसला कोसा चाली छी एटी बिलाती आरो के हिसाब Oh my god. এইটা করতে দিই না পুরাটা আর ওটা করতে করতে পূজা আর মো করছি দেখি বড়া মানে করিনি নেই আসতে খাই লাগি না আমরা জানি তুমি কি হ্যাঁ হ্যাঁ কি বলতে তুই কি করছিস বাদ দে খাই খাই আচ্ছা খাই তো না একে আজ আমরা কিচেন লাইন খালি ভিডিও করছি এই দেখে খেলি এই আমরা কেজি আছে আমি এটা পাঁচটা খাইবো खाइबो उरते आलू लती पूरा केते हबो यार यार केमती करते दिना कहबो केमती कर किछ दे आ एटा मते काडी चला पर दिया होइते सांग माने देखन तो एबे यार आइटम बना चालची मु भूली हेतली वीडियो बनियो ए प्याज पकाइची लंका खंडे पुडी के पकाइची आ रसुन पकाइची ना की तेल की तेल सरसो तेल दिया हिची आ या को ए टाइप रो चपटा होछि आटा जेमती खाइबे ना भात से खाइबे जा ए यार কিন্তু बहुत टेस्ट লাগে এটা হচ্ছে এই যে পত্র পুরা মাংস মতে জানা বর্তমান আমরা কষা রাখাইছি আর সে পুরা মাংস মানে পুরা সে পত্ରରେ যে পুরা হইতলা সে মাংস তারপরে সমস্ত কাম নিজ নিজ কামরে ব্যস্ত মতে কি জকি কি বসছি तो हम चला बस टेस्टी बढ़िया लगा बहुत बढ़िया लगा बहुत बढ़िया आप मैंने चाहिए भी आप मैंने घरे करके खाई पारे बहुत बढ़िया तो खाई सारा खाओ